जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल सीजी के कुमार म आप मन के स्वागत करत हूँ। तो आवो, आज मैं आए हूँ रात में देवघर घूमे ला। तो आप जम्मो झन आगे बने रहो ब्लॉग म, बहुत मजा आने वाला है। साथ म झांकी के कार्यक्रम है, तो आप जम्मो झन ला मंच दिखावत हों जो गणपति माढ़े है। आप जम्मो झन नजदीक से देखो कि कैसे लगत हे मंच हा, कमेंट करके जरूर बताहू। आज साथ में झांकी के कार्यक्रम भी रखे गए हे, तो आवो अंदर ले जात हूँ आप मन ला गणपति के दर्शन कराए बर। ये जगह देख सकथो, प्रसाद बांटत हवे, आप जम्मो झन देख सकथो। आवो, हमन अंदर जावत हन गणपति जी के दर्शन करे बर। बहुत अच्छा लाइट डेकोरेशन के साथ गणपति जी के मंच ला सजाए गए हवे। सब तरफ लाइट ही लाइट, साथ में आइट साइड में भी बहुत अच्छा फ्लावर के डेकोरेशन दे गए हे। देवघर के साथ में झूमर भी लटके हे, आप मन देख सकते हो झूमर। बहुत अच्छा तरीका से कपड़ा जो तरीका से लगाए गए, बहुत सुंदर। तो आवो आप जम्मो झन देखव जो मूर्ति है गणेश भगवान जी के। येला बनाए हवे चोआराम सार्वे जी, जो मूर्ति बनाथे वो हा। आज जम्मो झन ला देवघर के गणपति के दर्शन करावत हों, जो ग्राम देवघर में है, धमधा दुर्ग से 40 किलोमीटर दूर, धमधा से नज़दीक है। वहाँ से हवे देवघर, जहाँ आप जम्मो झन मोर पहली ब्लॉग ला जरूर देखू, काबर कि मैं शीतला के जुड़वास डाले हवों। तो अभी आप मन ला गणपति दिखावत हों, तो आप जम्मो झन देखो। देवघर के गणेश महाराज के दर्शन करो आप जम्मो झन। एला बनाने वाला मूर्तिकार है चोआराम सार्वे जी। तो आप जम्मो झन ला बताना चाहूँ कि सुभाष चौक के गणेश है और ये समिति के नाम है गणेश उत्सव समिति ग्राम देवघर। जम्मो झन ला बताना चाहत हों समिति के नाम। आप जम्मो झन देख सकते हो, छोटे छोटे लइका मन आवत हे दर्शन करे बर। बहुत अच्छा तरीके से आप मन देख सकते हो कि सुंदरता जो है मंच ला सजाए गए हवे यहाँ देवघर में। तो आप मन मोर पहली ब्लॉग ला जरूर देखू, देवघर के जुड़वास जो डलाए गए हे। साथ में हिंदू मन के ध्वजा जो हमर भगवा रंग है वो जरूर लहरावत आप मन देख सकते हो। अउ ये भैया मन ला देख सकते हो, ये मन समिति के सदस्य है। ये देवघर, ग्राम देवघर में आए हन। जम्मो झन ला देवघर के गणपति दर्शन कैसे लगिस हे, तेला जरूर बताहू। लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू। मिलथन नेक्स्ट वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।